आ बुझे नहीं हमरो के छोड़िया नारी गे, बालू के ठेका हम करहियो रंगदारी गे। बुझे नहीं हमरो के छोड़िया नारी गे, बालू के ठेका हम करहियो रंगदारी गे। आ पिस्टल कमर में लेके घुरहियो सगड़ी, हाँ सगड़ी। हई बांध के हम पगड़ी, हिलाओ हियो जिला सगरी। हई बांध के हम पगड़ी, हिलाओ हियो जिला सगरी। तो जी हाँ भैया, आप सब कैसन बानी जा। और हमरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी भैया। आप लोग आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जा। अब भैया बहुत ही कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में हम ई मगही रंगदारी संग लेके आ गइल बानी। ए भैया बहुत ही बढ़िया सॉन्ग बा। तो भैया ई गाना लेवे खातिर हमारी नंबर पर संपर्क करब जा, स्क्रीन पर नंबर बा। और भैया आशा ना बल्कि पूरा हमरा विश्वास रहेला न कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब गा देतानी जा, तो हमरा 100% आशा बा ये भैया की गाना जरूर बाजी। जी भैया रउआ सब अच्छा गावत तानी जा, अच्छा बजावत तानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे भैया। अच्छा गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। भैया इस चैनल के सब्सक्राइब कर लीजा, काहे से कि चैनल के माध्यम से भोजपुरी मगही गाना हम लेके आवत रहिला। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर ली, घंटी के बेल आइकन ज़रूर दबा ली। तो देर ना करते हुए आई जाए एक बार और हम गा के सुना देतानी कौना भाव में कैसे गावे के बा। भाव बा आ बुझे नहीं हमरो के छोड़ी गे अनाड़ी गे, बालू के ठेका हम करहियो रंगदारी गे। बुझे नहीं हमरो के छोड़ी अनाड़ी गे, बालू के ठेका हम करहियो रंगदारी गे। आ पिस्टल कमर में लेके घुरहियो सगरी, हाँ सगरी। हई बांध के हम पगड़ी, हिलाओ हियो जिला सगरी। हई बांध के हम पगड़ी, हिलाओ हियो जिला सगरी। तो जी भैया रउआ सबके गाना अच्छा लागता तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, 2 गो नंबर बा। आप लोग दोनों में से पहला नंबर पर फ़ोन करी, जौन की नंबर बाटे भैया 82 10 71 81 48। एगो और नंबर नोट कर लीजिए भैया 98 350 77 203। भैया ई सॉन्ग लेवे खातिर ज़रूर कॉल करी। और कॉल कैला पर रउआ सबके बहुत ही कम से कम चार्ज में गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, थैंक यू सो मच, धन्यवाद।